साधु, साधु। व थें तुं आः थन स्वां नाप नापं तुं झी थन अष्टपरिष्कार दातापिं जुल। छिं छिं कथं झायेत नं इनाप यानाच्वना। दक्वस्यां नं व स्वां पुष्पयात थियाः प्रार्थना यानादिसँ। इदं मे पुण्यं आसवक्खयावहं होतु। थ्व पुण्ययुति प्रभावं आस्रव मदयेमा। इदं मे पुण्यं निब्बानस्स पच्चयो होतु। थ्व पुण्ययुति प्रभावं निर्वाण लाभ याना काये फयेमा। इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु, अनुमोदन्तु। थ्व पुण्ययुति प्रभावं सकल प्राणीपिं सुखी जुइमा, सकल प्राणीपिन्त अनुमोदन जुइमा धकाः प्रार्थना कामना यानाच्वनागु जुल धकाः झी सकस्यां नं व स्वां थीथीपिन्सं थियाः प्रार्थना यानादिसँ का। अले मेपिं उपासक उपासिकापिं लाइनं झायेत नं इनाप यानाच्वना। थुगु अवस्थाय् लाक थन झी उपासक उपासिकापिं धैर्य तयादीत इनाप यानाच्वना। भतिचा थन यक्व हे हुलमुल जूगु खने दयाच्वंगु जुल। अथे जूसां नं छलफल छिकपिं सकस्यां नं छगू प्रार्थना यासें तुं, धैर्य तसें तुं, संयमपूर्वक बिस्तारं झायेत बिज्यायेत इनाप यानाच्वनागु जुल। थ्व विगत 3 वर्षंनिसें विगत 3 वर्षंनिसें थौं 4 वर्षय् न्ह्याःगु थुगु अवस्थाय् लाक नमुना बुद्ध विहारया ग्वसाःखलय् थुगु ज्याझ्वः जुया वयाच्वंगु छलफल छिकपिन्त अवगत हे जूगु जुल। विशेषं थौंया पुन्हिसं 84 सहस्र पुष्प पूजा अर्थात् 84,000 पुष्प पूजा यायेगु थुगु ज्याझ्वलय् छलफल छिकपिं सकल उपासक उपासिकापिं सहभागी जुयादीगु जुल। विशेषं थ्व 84,000 धकाः धाल कि बुद्ध शासनय् तसकं हे महत्त्वपूर्णगु अंक कथं झीसं काये बहःगु जुल। छाय् धकाः धायेबलय् थ्व 84,000 धर्मस्कन्ध, भगवान बुद्धं उपदेश बिया बिज्यानातःगु धर्मस्कन्ध 84,000 दुगु उल्लेख जुयाच्वंगु जुल। व थें तुं अशोक जुजुं 84,000 जुन भगवान बुद्धयागु अस्थि धातु लिकनाः व प्रत्येक अस्थि धातुयागु छगू छगू चैत्य दयेकूगु कथं नं उल्लेख जुयाच्वंगु जुल। व थें तुं 84 व्यञ्जन थन तयार याना तयातःगु जुल। झी भगवान बुद्ध प्रमुख थन सकसितं नं 84 व्यञ्जन पुजा यायेगु कथं नं थन तयार याना तयातःगु जुल। वय्‌जुया थ्व बुद्ध शासनय् 84यागु जुन अंक खः, व तसकं हे महत्त्वपूर्ण कथं काइगु यानातःगु जुल। वय्‌जुया थज्याःगु पुण्यवती ज्याझ्वःसं थज्याःगु महान पुण्य प्राप्त जुइगु ज्याझ्वःसं झी सकल उपासक उपासिकापिं सहभागी जुयाच्वनागु छलफल छिकपिं लय्‌ताये बहःगु जुल। आः थन भन्तेपिं थौं राउन्ड चाःहिलाः थ्व परिक्रमा